सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 7 मज़मून रियाज़ी यूनिट 9 सबक 3 सादी शिकिल वारियूं लीकी मसावातूं सिंपल फॉर्म ऑफ लीनियर इक्वेशंस इन वन वेरिएबल ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार मां आहियां नाना आबिद ॿारो हिन सबक में असां सादियुनि शिकिलुनि वारनि लीकी मसावातुनि खे हल करण जा तरीक़ा सिखंदासीं यानी लीनियर इक्वेशंस इन वन वेरिएबल जेके सिंपल फॉर्म में हुजनि उन्हनि खे सॉल्व कंदासीं प्रैक्टिस लाइ असां मश्क 9, 10, 1 ए जा कुल सवाल हल कंदासीं लीनियर इक्वेशंस इन वन वेरिएबल जो सिंपल फॉर्म ax प्लस b प्लस cx प्लस d वांगुरु आहे उनमें ज़रूरी न आहे त इहे सभई टर्म्स हुजनि थी सघे थो उन मां कुझु टर्म्स मिसिंग हुजनि या उन खां वधीक टर्म्स हुजनि पर जनरल फॉर्म इहो हूंदो आहे जीअं मिसाल असां ॾिठा 1, 2, 3 ऐं 4 ॾिठासीं जंहिंमें कंहिं में सिर्फ़ु हिकिड़ी साइड ते x आहे कंहिं में ॿिन्ही पासे x आहे ऐं कंहिं में जेको आहे कांस्टेंट जेको आहे उहो अणपूरो आहे सॉल्व करण जो तरीक़ो सिंपल आहे सभिनी खां पहिरीं असांखे उनखे स्टैंडर्ड फॉर्म या उन जे वेझो जो कंहिं शिकिल में आणणो आहे उन खां पोइ एक्स खे आइसोलेट करणो आहे पोइ भली बैलेंसिंग सां कयूं या ट्रांसपोजिशन सां कयूं यानी असांखे छा करणो आहे सभिनी खां पहिरीं सुञाणणो आहे त इक्वेशन वाकई सिंपल फॉर्म वारी आहे उन खां पोइ असांखे प्लान करणो आहे त असांखे कहिड़ा टर्म्स जेके आहिनि उहे उन साइड ते जंहिं साइड ते आहिनि न खपनि उन्हनि मां जिंद छॾाइणी आहे उन खां पोइ उनखे मयारी शिकिल में आणणो आहे उन खां पोइ असांखे आइसोलेट करणो आहे वेरिएबल खे लेफ्ट हैंड साइड ते यानी बदिलजंदड़ खे खाॿे करणो आहे ऐं मुस्तक़िल खे साॼे करणो आहे उन लाइ असां ॿ तरीक़ा इस्तेमालु करे सघूं था हिकिड़ो पासा मटाइण वारो तरीक़ो ॿियो मुतवाज़न करण वारो तरीक़ो इन इक्वेशन खे असां लिखंदासीं 12 माइनस एक्स इज इक्वल टू 7 खे हाणे असांखे ॾिसणो आहे सभिनी खां पहिरीं त प्लान करणो आहे त असांखे छा करणो आहे प्लान करण लाइ असां ॾिसंदासीं त असांखे कहिड़ी शइ खां जिंद छॾाइणी आहे हिन पासे लेफ्ट साइड ते असांखे हिन मां जिंद छॾाइणी आहे उन खां पोइ असां ॾिसी सघूं था त एक्स जो कोएफिशिएंट -1 आहे उन खां बि जिंद छॾाइणी आहे सो अचो त पहिरीं असां हिन खां जिंद छॾायूं पहिरीं असां हिन खां जिंद छॾाईंदासीं ऐं पोइ हिन खां जिंद छॾाईंदासीं जिंद छॾाइण लाइ छा कबो असांखे बैलेंसिंग वारो तरीक़ो इस्तेमालु करणो पवंदो असां 12 जो अदद ॿिन्ही पासे कट कंदासीं छो त हिते प्लस आहे उन करे असां कट कंदासीं सो असां छा कयो हिते मूं तव्हांखे ॿुधायो त लिखिबो आहे 12 असां कट था कयूं हिते लाइन या ब्रैकेट या कुझु ॾेई छॾियो जीअं तव्हांखे ख़बर पए तव्हां ऑपरेशन करणु चाहियो था सो असां लिखंदासीं -12 ऐं जेको असां वटि लिखियलु हो +12 माइनस एक्स इज इक्वल टू हिते -12 लिखंदासीं ऐं 7 असां प्लस सां हो हिनखे हाणे असां कंदासीं सादी सूरत में आणींदासीं त असां वटि ही 12 ऐं ही 12 पाण में कटिजी वेंदा ऐं हिन मां असांखे मिलंदो -5 सो अहिड़ी तरह असां लिखी सघूं था त -x इज इक्वल टू -5 असांखे मिलियो हाणे हिते असांखे ही दरअसल -1 आहे असांखे ख़बर आहे त हिन जो कोएफिशिएंट -1 आहे सो असां हिन -1 खे हटाइण लाइ छा सां ज़रब कंदासीं -1/1 सां ठीकु आहे न 1/1 सां उबतर सां हिन जे इनवर्स सां -1 जो इनवर्स -1 ई थींदो अचो त असां हिनखे इनवर्स सां ई ज़रब कयूं हिनखे मां ड्राए छॾियां जीअं मूंखे कंफ्यूज़ न करे ऐं हाणे मूंखे हिनखे ज़रब करणो आहे -1 सां ज़रब या -1/1 थो लिखां जीअं असांखे कंफ्यूजन न थिए सो मां हिनखे ज़रब कई -1 ज़रबिया -x इज इक्वल टू -1 ज़रबिया -5 ऐं मूं वटि हिन मां ही साइन जेको आहे ख़तमु थी वेंदो प्लस थी वेंदो ऐं हिन में बि साइन जेको आहे ॿई माइनस जेके आहिनि उहे प्लस ॾींदा असांखे लाइक साइन सां मल्टीप्लाई थींदा आहिनि त प्लस थींदो आहे सो अहिड़ी तरह असांजो जेको आहे उहो आंसर अची वियो x इज इक्वल टू 5 सवाल असां जेको हल कंदासीं उहो एक्सरसाइज 9.1 जो क्वेश्चन नंबर 4 आहे 4x + 10 इज इक्वल टू 2 साॻे सवाल खे हिते मूं थोरो वधीक खुलो करे रखियो आहे जीअं मां हिनखे हिनमें अॻिते ऑपरेशन्स करे सघां ऐं जेके असांखे नज़र अची सघनि सो सभिनी खां पहिरीं असांखे ॾिसणो आहे त हीअ कहिड़े क़िस्म जी इक्वेशन आहे हीअ असांजी सादे फॉर्म वारी इक्वेशन आहे हिनखे हाणे असांखे प्लान करणो आहे त असां छा कंदासीं ॾिसंदासीं त असां वटि कहिड़ा टर्म्स जेके आहिनि उहे फ्री आहिनि
ही टर्म फ्री आहे पर 4 कोफिशिएंट आहे, कोफिशिएंट फ्री कोन हूंदो आहे, उनजे करे असां हिन खे सभिनी खां पहिरीं हेॾे खणी ईंदासीं, छो त मां ट्रांसपोजिशन जे तरीक़े सां थो कयां, उनजे करे मां ट्रांसफर जी ॻाल्हि कंदुसि, होॾे खणी वञण जी ॻाल्हि कंदुसि। उन खां पोइ जेको आहे मां हिन चैन खे खणी वेंदुसि, यानी मुंहिंजो जेको प्लान थींदो उहो थींदो कि मां पेंसिल सां निशान लॻाए सघां थो, हेॾे खणी वञिणो आहे मूंखे ऐं हिन खे हेॾे खणी वञिणो आहे। मां इहो बि लिखी सघां थो त हे खणी वेंदुसि त छा थींदो, ही -10 थींदो ऐं ही मुंहिंजो 1/4 थींदो। इहो सभु मां करे सघां थो पंहिंजे कागज़ ते, जीअं मूंखे यादि रहे त मूंखे छा करिणो आहे। सो अचो त असां हाणे हिन प्लान करे छॾियो आहे, हाणे मां हिनखे ड्रायां थो जीअं असांखे कंफ्यूज़ न करे। तव्हां पंहिंजी कॉपीअ में भली न ड्राइजो, तव्हांजो प्लान जेको आहे साम्हूं भली हुजे। हाणे असां छा कंदासीं, जो ॾिसंदासीं हिन 10 खे खणी वञिणो आहे असांजे प्लान जे मुताबिक़। सो इन खे खणी वेंदासीं, जॾहिं उहो क्रॉस कंदो इक्वल साइन खे त इन जी निशानी मटिजी वेंदी, उहो -10 थी वेंदो ऐं राइट साइड ते अची वेंदो। हाणे असां वटि जेको आहे उहो छा बचियो, हिते 4x बचियो, 4 मल्टीप्लाई बाय x बराबर जो निशान, ऐं हिन पासे बचंदो 2 - 10 बराबर 8, यानी 4x इज इक्वल टू -8 बचंदो, छो त माइनस वॾो आहे इन करे -8 थींदो। हाणे असां ॾिसंदासीं असांजो ॿियो प्लान छा हो, त हिन चैन खां जिन छॾाइणी हुई, सो उनखे छॾाइण लाइ असां छा कंदासीं, इन चैन खे असां खणी वेंदासीं 4 मल्टीप्लाई बाय खे ॿिए पासे। जॾहिं मल्टीप्लिकेशन वारी शइ ॿिए पासे हूंदी त मल्टीप्लिकेशन जो इनवर्स ईंदो, यानी रेसिप्रोकल ईंदो, इहो 1/4 थी वेंदो ऐं इहो 1/4 थी हिन पासे असांजो अची वेंदो। उन खां पोइ असां जेको आहे हिन खे सॉल्व कंदासीं, 1 चौंक चौंक ऐं 2 चौंक 8, ऐं असां वटि जेको आहे उहो बराबर थींदो -2 जे, x इज इक्वल टू -2 असांजो आंसर थियो। उनखे असांखे वेरीफाई करणु ज़रूरी आहे। सो वेरीफाई करण लाइ असां छा कंदासीं, जो हिन फॉर्मूले में हिन जेका इक्वेशन ॾिनल आहे असांजी 4x + 10 इज इक्वल टू, हुन में x जी जाइ ते जेको असां मुल्ह लधो -2 उहो रखंदासीं। 4 × -2 + 10 उहो असांजो थींदो लेफ्ट हैंड साइड ते, उहो 4 × 8 -8 थींदो +10 ऐं बराबर थींदो 2 जे, ऐं राइट हैंड साइड असांजो 2 आहे, 10 राइट हैंड साइड इज इक्वल टू लेफ्ट हैंड साइड, हैंड्स वेरीफाइड। पहिरियों सवाल मूं वेरिफिकेशन तव्हां ते छॾी। सवाल असां हल कंदासीं एक्सरसाइज 9.1 जो क्वेश्चन A7। 9 + 5x इज इक्वल टू 3x + 13, इन खे सॉल्व करणो आहे, यानी x जी वैल्यू कढणी आहे। हिन में असां ॾिसी सघूं था त हीअ बि सादी सूरत में आहे, पर असां वटि हिन में x जा टर्म ॿिन्ही पासे आहिनि ऐं कांस्टेंट टर्म बि ॿिन्ही पासे आहे, ऐं ॿिन्ही पासे जे x जे टर्म में कोफिशिएंट बि आहे। सो अचो त असां हिनखे पहिरीं अलॻि लिखी ऐं उनखे सॉल्व करण जी कोशिशि कयूं। असां सॉल्व कंदासीं बैलेंसिंग तरीक़े सां। सो मां लिखंदुसि हिन इक्वेशन खे 9 + 5x is equal to 3x + 13। हाणे मां जेको तव्हांखे तरीक़ो ॿुधायो उस पे तरीक़ा हिकिड़ी लाइन लॻाईंदुसि, ऐं उन खां पोइ मां प्लान कंदुसि त कहिड़ियूं शयूं मूंखे हटाइणियूं आहिनि इन्हनि जायुनि तां जंहिं जाइ ते आहिनि। लेफ्ट साइड तां असांखे 9 खे हटाइणो आहे, इहो मूंखे न खपे, ऐं राइट साइड तां मूंखे 3x खे हटाइणो आहे, इहो मूंखे न खपे, छो त राइट साइड ते मूंखे सिर्फ़ु नंबर्स खपनि ऐं लेफ्ट साइड ते मूंखे सिर्फ़ु वेरिएबल्स खपनि या वेरिएबल वारा टर्म खपनि। सो इन कारण लाइ मूंखे छा करणो पवंदो, जो 9 प्लस आहे उन करे मूंखे करणो पवंदो -9, ऐं हिन पासे 3x जेको आहे प्लस आहे उन करे करणो पवंदो -3x। मूंखे ही एक्सप्रेशन जेको आहे उहो ॿिन्ही पासे लिखणो पवंदो इक्वेशन जे, जीअं इक्वेशन बैलेंस रहे ऐं बराबरि रहे। सो मां जेको मूंखे मिलियल आहे उहो सभिनी खां पहिरीं लिखां थो 9 + 5x, उन खां पोइ ही जेको मूं फ़ैसिलो कयो त मूंखे इहो करणो आहे उहो मां लिखां थो -9 - 3x इक्वल जी साइन, हिते जेको मूंखे मिलियल आहे उहो लिखंदुसि जीअं जो तीअं, ऐं उन खां पोइ मूं जेको हिन महिल वधायो -9 - 3x। हाणे मां हिनखे कंदुसि सादो, ही 9 ऐं ही 9 कटिजी वेंदा, हिते ही 3x ऐं ही 3x पाण में कटिजी वेंदा।
बाक़ी हिते मूं वटि बचंदो 5 माइनस 3 इहे थींदा लाइक टर्म्स आहिनि उनजे करे हिनखे असां डायरेक्ट करे सघूं था इहे बचंदो 2x ऐं हिन पासे मूं वटि रुगो कॉन्स्टेंट्स आहिनि 13 मां 9 वेंदा बाक़ी बचा 4 हाणे मूंखे छा करिणो आहे ऑपरेशन हिते ॾिसणो आहे त मूंखे ही ॿिनि मां जिंद छॾाइणी आहे उनजे करे ॿिनि मां जिंद छॾाइण लाइ मूंखे छा करिणो पवंदो जो ॿिनि सां वंड करिणो पवंदो या 1/2 सां ज़र्ब करिणो पवंदो हिकु भाङे 2 सां सो इहो जेकॾहिं मां कंदुसि ज़र्ब त मूं वटि ईंदो 2x मल्टीप्लाई बाय 1/2 इज़ इक्वल टू 4 मल्टीप्लाई बाय 1/2 ॿिन्ही पासे मूंखे इहा ज़र्ब करणी पवंदी हाणे कंदुसि सादो ही ऐं ॿ कटिजी वेंदा 1 ॾूं हितां 1 ॾूं ऐं 2 ॾूं 4 ऐं मूं वटि हिते बचंदो x ऐं हिते बराबरि थींदो उहो 2 जे सो अहिड़ी तरह असां ॾिठो त जॾहिं असां प्लान करे ऐं हीअ बार लॻाए या ॿियो निशान लॻाए लेफ्ट साइड ते असां पंहिंजो इंटेंशन या जेको अमल करणु चाहियूं था उहो लिखूं था त असां 2 या 3 अमल हिकु दफ़े में करे सघूं था जीअं मूं हिते कयो न त मूंखे इहो 2 स्टेप में करणो पवंदो इन करे मां स्टेप घटाए सघां थो सवाल जल्दी हल करे सघां थो ऐं ग़लतियुनि जी गुंजाइश घटि थी सघे थी हाणे असांजो रहियल आहे वेरिफिकेशन सो अचो त असां हिनखे वेरीफाई कयूं असांखे हिन -2 खे हिन इक्वेशन में लिखणो आहे ॿिन्ही साइडुनि ते ऐं ॾिसणो आहे त उहो थिए थो या न हिकिड़ो तरीक़ो मूं तव्हांखे वेरिफिकेशन जो पहिरीं ॾेखारियो जंहिंमें मूं लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड अलॻि अलॻि सॉल्व कई लाइन लॻाए हिन में मां जेको आहे हिन सॼे एक्सप्रेशन्स खे हिकु दफ़े में ई लिखंदुसि ऐं ॾिसंदुसि त उहो एक्सप्रेशन ट्रू थिए थो या न सचो थिए थो या न इहो हिकिड़ो वेरिफिकेशन जो तरीक़ो आहे बजाए LHS RHS लिखण जे सो मां हिन में x जी जाइ ते वैल्यू रखंदुसि 2 सो उहा वैल्यू रखण सां असांखे छा मिलंदो असांखे मिलंदो 9 प्लस 5x जी जाइ ते 2 इज़ इक्वल टू 3x जी जाइ ते 2 प्लस 13 हीअ असांखे हिकिड़ो हाणे अर्थमेटिक स्टेटमेंट मिली वई पहिरियों अल्जेब्रिक स्टेटमेंट ही हाणे अर्थमेटिक स्टेटमेंट मिली वई ही थींदो 9 प्लस 10 ही थींदो 6 प्लस 13 9 प्लस 10 असांजो थींदो 19 हिते थींदो 6 प्लस 13 थींदो 19 हाणे इहा स्टेटमेंट ट्रू आहे या फॉल्स आहे इहा आहे असांजी ट्रू जे करे असां लिखी सघूं था hence verified एक्सरसाइज 9.1a जो सवाल नंबर 9 असां ॾिसी सघूं था जंहिंमें असांखे साॼे ऐं खाॿे पासे अणपूर नज़र अचनि था पर छाकाणि त x सां लाॻापियल न आहिनि उहे अणपूर उहे सिर्फ़ु कांस्टेंट टर्म में आहिनि उन करे ही बि सादी शिकिल वारी मसावत आहे असां हिनखे ट्रांसपोजिशन मेथड सां हल कंदासीं ऐं सभिनी खां पहिरीं असां ॾिसंदासीं त साॼे पासे जेको आहे असां वटि मिक्स्ड फ्रैक्शन आहे इन मिक्स्ड फ्रैक्शन खे असां इम्प्रॉपर फ्रैक्शन में तब्दील कंदासीं सो असां लिखंदासीं इनखे इन फॉर्म में 4x plus 5/2 is equal to x plus इनखे असां तब्दील कंदासीं 4 ॾूं 8 प्लस 1 9/2 हाणे असां जेको आहे प्लान कंदासीं त असांखे छा करिणो आहे असांखे प्लानिंग करणी आहे असांखे हिन पासे ही न खपे हिनखे हेॾे खणी वेंदासीं ऐं उहो असांजो -5/2 थी वेंदो असांखे हिन पासे ही x न खपे हिनखे हेॾे खणी वेंदासीं इहो असांजो -x थींदो अचो त हिन पहिरें स्टेप खे असां करे वठूं उन खां पोइ असां ॿिए स्टेप ते ॾिसंदासीं त कोएफिशिएंट छा था बचनि हिते असांजो थींदो 4x ऐं -x थींदो ही जेको आहे ऐं उन खां पोइ असांजो राइट साइड ते थी वेंदो हिते असांजो बचंदो 9/2 जेको पहिरीं हो ऐं असां वटि हिते ही अची वेंदो -5/2 हिनखे असां जेकॾहिं सिंप्लीफाई कंदासीं त हीअ असांजो बचंदो 3x इज़ इक्वल टू छो त हिन जो ॿिन्ही जो
छेद साॻियो आहे उनजे करे असां हिनखे 4/2 लिखी सघूं था ऐं उहो बराबरि आहे ॿिनि जे छो त असां हिनखे कटींदासीं 1 दूं 2 2 दूं 4 हाणे असां वटि बचियो 3x = 2 हिनखे 3 खे असांखे हाणे हेॾे खणी वञिणो आहे ऐं उहो हेॾे वेंदो त 1/3 थी वेंदो सो असां हिन सूरत में लिखंदासीं हिन पासे असांजो x बचंदो ऐं हिन पासे बचंदो 1/3 × 2 = 2/3 सो अहिड़ी तरह असां हिन सवाल खे हल करे वरितो ऐं असांजो जवाबु आयो x = 2/3 हाणे अचो त असां हिनखे वेरीफाई कयूं वेरीफाई करण लाइ असां जेको आहे हिकिड़े ॿिए तरीक़े सां था कयूं असां हिनखे लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड वारे तरीक़े सां था कयूं पर ॿिन्ही खे असां अलॻि सॉल्व कंदासीं असांजी लेफ्ट हैंड साइड आहे 4x + 5/2 हिन में x जी वैल्यू जॾहिं विझंदासीं त असां वटि थींदो 4 × 2/3 + 5/2 = ही थींदो 8/3 + 5/2 हिन में असां जेको आहे एलसीएम असांजी थींदी 6 या हिनखे असां हीअं करे सघूं था नी जेको क्रॉस मल्टीप्लिकेशन वारो हूंदो आहे हिते थी वेंदो असांजो 16 + 15 इहो असांजो थींदो 31/6 असांजी राइट हैंड साइड छा थींदी उहा असांजी आहे x प्लस मां हिनखे सिधो 9/2 लिखी सघां थो छो त मूंखे ख़बर आहे त इहो 9/2 आहे हिन में असां 2/3 + 9/2 खे एड कंदासीं हिते बि साॻियो थींदो क्रॉस मल्टीप्लिकेशन वारो त असां वटि हिते बचंदो 4 + 27 भाॻे 6 ऐं इहो असांजो थींदो 31/6 इहो जेको आहे असांजो ख़बर पइजी वई त असांजो लेफ्ट हैंड साइड बि एतिरो ई आहे उनजे करे असां हिनखे चवंदासीं हैंस वेरीफाइड इन ते असां पंहिंजे अॼोके सबक जी पुॼाणी था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक में मिलंदासीं ख़ुदा हाफ़िज़